ऐं हाणे मां सॾु ॾींदसि असांजे ॿिए नामयारे लेखक साहिब खे, जंहिंजो नालो तव्हां सभिनी खे ख़बर आहे। हू साहित्य अकादमी जो हिन वक़्तु कन्वीनर आहे। महिरबानी करे श्री नामदेव ताराचंदानी खे मंच ते आणींदा। हिन वक़्तु हू ऑस्ट्रेलिया में आहे ऐं ऑस्ट्रेलिया में हिन वक़्तु राति जा लॻभॻि 1:30 या 2 थी चुका आहिनि। साईं, तव्हांजो स्वागत आहे असांजे हिन वेबिनार में। तव्हां पंहिंजी ॻाल्हि रखंदा ऐं सुंदरी उतमचंदाणीअ बाबति असांजे ॿुधंदड़नि खे, ॾिसंदड़नि खे पंहिंजी कहाणीअ बाबति कुझु ॿुधाइण वारा आहियो, उन बाबति ॿुधाईंदा। सुंदरी उतमचंदाणीअ काफ़ी कहाणियूं लिखियूं ऐं उनखे आउटस्टैंडिंग कहाणियूं आहिनि। भूरी उन्हनि मां हिकु आहे। असांजे विच में श्री ताराचंदानी जी अॼु उन बारे में ॻाल्हाईंदा। साहित्य अकादमी जा हर्ता कर्ता, सिंधी ॿोलीअ खे अॻिते वधाईंदड़ असांजा नामदेव साहिब, तव्हांजो हिन प्रोग्राम में हिकु दफ़ो वरी स्वागत आहे। महिरबानी आशा जी, आवाज़ अचे थो? बिल्कुलु क्लियर आहे, ॾाढो सुठो। तव्हां जाॻो पिया अञा ताईं? महिरबानी। 1.5 था लॻनि राति जा हुते, पर सुठो थो लॻे तव्हांखे ॾिसी करे। ठीकु आहे। मूंखे सुंदरीअ जे कहाणियुनि मां, सुंदरीअ त घणियूं कहाणियूं लिखियूं ॾाढी सुंदरीअ, उन मां हिकु कहाणी जेका यादगार कहाणी तौरु लिखी वञे थी, उन जे बारे में ॻाल्हाइणो आहे। मां कहाणी जे बारे में ॻाल्हाइणु शुरू कयां उन खां अॻु में पंहिंजी हिकु ॿ यादि ॿुधायां। मुंहिंजी ख़ुशनसीबी आहे त मां दादी सुंदरीअ सां कुझु दफ़ा मिलियो आहियां। उहा मूंखे भाईंदी हुई ऐं पछाड़ीअ में उन सां मुंहिंजी मुलाक़ात दुबई में थी हुई। जॾहिं मां हिननि जे घर वियुसि तॾहिं आशा त इंडिया में हुई, पर उते हिकु सुठी महफ़िल ॾाढी सुंदरीअ जी हाज़ुरीअ में असां कई हुईसीं। मूंखे उहो सभु कुझु अञा यादि आहे, घणा साल थी विया। ऐं असां ते हिकु इम्प्रेशन इहो आहे त ॾाढी सुंदरी त तमामु सुठी फिक्शन राइटर आहे, तमामु सुठा नावल हुन लिखिया आहिनि, घणो अॻु कहाणियूं बि घणो अॻु ऐं सुठो लिखियो अथई। पर कॾहिं कॾहिं छा थींदो आहे त कंहिं बि राइटर जी असेसमेंट जेका ईअं उछाते नमूने चई वेंदी आहे, उहा ईअं लॻंदो आहे त इहो आमतौरु वॾनि लेखकनि लाइ सभिनी भाषाउनि में चयो वेंदो आहे। पर अॼु असां हिकु कहाणी खणी करे इन ॻाल्हि खे वधीक उजागर करण जी कोशिशि कंदासीं त आख़िर सुंदरीअ जी कहाणीअ में अहिड़ो छा आहे जो हुन जूं कहाणियूं अञा ताईं यादगार कहाणियूं थी रहियूं आहिनि। त हाणे मां हिकु कहाणी खे निमित खणी करे उन जी कहाणी कला जे बारे में ॻाल्हाइण जी कोशिशि कंदुसि। जेकॾहिं विच में कोई इंटरेक्शन करिणो हुजे, कंहिंखे ॻाल्हाइणो हुजे, सुवाल जवाब करिणो हुजे त करे सघूं था। छो त हीउ वेबिनार थोरो जुदा क़िस्म जो आहे। असां बराबरि हेॾे न आहियूं, हिरी वेंदासीं शायदि त हाणे हीअ ई दुनिया असांजे साम्हूं रहणी आहे। ई बुक, ऑडियो बुक, वेबिनार्स, इहे सभु त असांखे हिरिणो पवंदो। जॾहिं हिरी वेंदासीं त असांखे उहे ओतिरो ई आनंदु ईंदो जेतिरो फिज़िकल सेमिनार्स में या फिज़िकल किताबनि में ईंदो आहे। हिकु यादगार कहाणी, भूरी। भूरी माना फेयर गर्ल, सुहिणी बि चई सघिजे थो। दादी सुंदरी उतमचंदानी सिंधी साहित्य जे हिन दौर जी कथा साहित्य जो हिकु वॾो नालो आहे। हिन खे सिंधी कहाणीअ जे तरक़ीब पसंदि धारा में शुमारियो वियो आहे। जिन खे कहाणीअ जे पस मंज़र जी ख़बर आहे, उन्हनि लाइ त इहे सभु ॻाल्हियूं तमामु सवलाई सां सम्झण जूं आहिनि, पर जिनखे ख़बर न आहे उन्हनि खे शायदि किन ॻाल्हियुनि जा रेफरेंस उनखे ॾियणा पवंदा। तरक़ीब पसंदि धारा कहाणीअ में हिकु वॾी धारा हुई। जंहिं वक़्तु सिंधीअ में तरक़ीब पसंदि धारा वॾी औज ते हुई, जंहिंमें उन वक़्त जा सभु वॾा लेखक शामिल हुआ। हिन जो पति
श्री उत्तम बि हिननि मां हिकु हो। हू सिंधी ॿोलीअ जी हलचल जो बानी बि हुयो, या चइजे त हलचल जे ख़ासि बानियुनि मां अॻिरो हुयो। हिते मां हिकु ॻाल्हि ॿी बि चवंदुसि, जंहिंजो कुझु ज़िक्र आशा बि कयो। ईअं त चवंदा आहिनि कंहिं बि कामयाबु माण्हूअ जे पुठियां कंहिं स्त्री जो हथु हूंदो आहे, पर हिते उहा ॻाल्हि थोरी निराले नमूने आहे। सिंधीअ जी साहित्यिक ग्रोथ, उनजो जेको उन ज़माने जी हिकु छोकिरी शादी करे अचे ऐं हिन क़िस्म जो साहित्य लिखे, मां त सम्झां थो उन लाइ वॾे में वॾी शाबाश त उत्तम खे आहे, सभु नमूने। जंहिं ज़माने में सिंधी काई छोकिरी, काई घरेलू माई जंहिंखे चइजे स्त्री, घर खां ई निकिरे त वॾी ॻाल्हि आहे। उन ज़माने में हिननि हेॾी वॾी हिमत कई आहे। शायदि मूंखे लॻे थो त उत्तम साहिब खे जेको उनजो जस मिलणु खपे, असां अञा ॾिनो न आहे। इहे लिकल ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि, जॾहिं कंहिंजे ध्यान ते अचनि त ठीकु आहे, न त ध्यान ते ई न ईंदियूं। भूरी सिंधीअ जी हिकु यादगार कहाणी आहे। हिते उन कहाणीअ जे यादगार हुअण जी या हिन कहाणीअ जी बहितरीन हुअण जी, उन जी साहित्यिक ख़सूसियत जी ॻाल्हि करणी आहे। वन काइंड ऑफ एप्रिसिएशन, नॉट एनालिसिस। उन निस्बत नज़रसानी करण जूं घणियूं ई कुंडूं थी सघनि थियूं। मिसाल, तरक़ी पसंद कहाणीअ तौरु हिकु, ॿ मनोवैज्ञानिक नज़रदारी, टे किरदारनिगारीअ जे ख़्याल खां, चारि स्त्री किरदार जे कुटुंब जी धुरी बणजण जी नज़र सां, पंज सिंध स्मृतिअ जी जो सादिक जुज़्वो, छह प्रेम जो सामाजिक पस मंज़र, सत विश्व कहाणीअ जी हैसियत जे हवाले में। हिन कुझु एंगल्स खे खणी करे असां हिन कहाणी जी थोरी उपताड़ कंदासीं। मूंखे हीउ लिखंदे ख़ुशी घटि पर अफ़सोस वधीक थियो त तमामु थोरनि मिंटनि में मां सिंध जी कहाणी सां शायदि निभाए न सघां, छो त हुन में एॾी वॾी गुंजाइश आहे। हिननि ऐं अहिड़नि नुक़्तनि जी कुझु उपचार करे असां हिन कहाणीअ जी परख करण जी कोशिशि कंदासीं। पहिरियों, तरक़ी पसंद कहाणीअ तौरु। तरक़ी पसंद साहित्य आम तौरु मार्क्स जे आर्थिक बराबरीअ जे जदोजहद जी तरफ़दारी कंदड़ रहियो आहे। तरक़ी पसंद यानी प्रोग्रेसिव लिटरेचर। पूरी दुनिया में कंहिं ज़माने में हिन जो वॾो रुतबो हुयो। इन हवाले में कुझु लेखक बामक़सद कहाणी लिखंदा आहिनि ऐं तरक़ी पसंद जी व्याख्या खे अवलियत ॾींदा आहिनि। के फ़क़ति कहाणी लिखंदा आहिनि ऐं मक़सदु ऐं व्याख्या कहाणीअ मां पैदा थींदी आहे। सिंधी ऐं ॿियनि लेखकनि में इहो फ़र्क़ु आहे। हिते कहाणी ख़ुदि में मक़सदु बणी आहे, उन जो संदेश ऐं व्याख्या कहाणी ठाहे रही आहे। उन करे हीअ ऐं हिन जूं काफ़ी कहाणियूं हिकु अर्थ में ई तरक़ी पसंद आहिनि त उहे आम इंसान जे ज़िंदगीअ खे हिन जे मन जे भावनाउनि सां पेश करे थी। हूअ तबक़ाई कशमकश बजाए आम इंसान जे मन जी कुशादगीअ तरफ़ सुॼागाए, उहा ई हिन जी कला आहे। पोइ बि उहा तरक़ी पसंद खां परे न थी आहे, उन जे मूल भावना सां बेमेल न थी आहे। ॿियो नुक़्तो आहे मनोवैज्ञानिक नज़रदारी। असां वटि तमामु थोरनि कवियुनि जी थोरी अलबत बहितर कविता खां पोइ हेॾो वॾो शाह लतीफ़ कीअं अची वियो,
जंहिं बारीकीअ जूं हेतिरियूं तस्वीरूं चीटियूं आहिनि। मध्यकाल जे साहित्यिक अभ्यास जे सीरीज़ में जेको साहित्य अकादमी करायो हुयो, जेको ऑनलाइन अवेलेबल आहे, उन में परम अम्बचंदानीअ हिकु ॻाल्हि लिखी आहे त ज़रूरु के कड़ियूं खुटल आहिनि। सुंदरीअ जी हीअ कहाणी इन सिलसिले में मूंखे लॻे थो त सिंधी कहाणीअ जी मनोवैज्ञानिक कहाणीअ जे औज वारे पीरियड जी पैदाश लाइ शायदि कड़ी बणी आहे। तरक़ी पसंद कहाणीअ खां पोइ असां वटि मनोवैज्ञानिक कहाणीअ जो एतिरो औज ॾिसण में अचे थो, बारीक नज़र सां ॾिसंदा त हिते कड़ियूं खुटल न आहिनि, पर ओवरलुक थियल आहिनि। हिते भूरीअ बाबति ॻाल्हाईंदे मां इहा ॻाल्हि साफ़ करणु चाहींदुसि त सुंदरीअ जी हिन कहाणीअ में मनोवैज्ञानिक कहाणीअ जी निवाण या नवीनता असांखे नज़र अचे थी। भूरी कहाणीअ में नेणू चवे थो, इहा ई त संदसि सूंहुं आहे जंहिं मूंखे ॿाहिरि करे छॾियो आहे। हिन जी आत्मा खेसि कंहिं बि इंसान अॻियां हेठि भरो नथी करे। हीउ जुमिलो भूरीअ जे आत्मविश्वास जी साखी भरे थो, छो त हूअ कंहिंजो थोरो कोन थी खणे। हूअ ग़रीब हूंदे बि एहसास कमतरी या इंफीरियरिटी कॉम्प्लेक्स जो शिकार न आहे। अॻिते चवे थो, हिन जी साफ़ गोई ऐं बेफ़िक्र हालत ॾिठे। हिते हुनजो व्यवहारिक मनोविज्ञान बिहेवियर साइकोलॉजी जो चेट आहे। आख़िर में नेणूअ जी ज़ाल जो बि मन भरिजी अचे थो, हूअ बि रोई पवे थी। इहो हिन जो जज़्बाती वेकिरो इमोशनल स्ट्रीमिंग आहे। सिंधीअ में सुंदरीअ खे हिकु तरह तरक़ी पसंद कहाणी ऐं मनोवैज्ञानिक कहाणीअ जी पुल चई सघिजे थो। जीअं मूं मथे कविता जो ज़िक्र कयो त शाह लतीफ़ ओचितो किथां एॾो वॾो कवि पैदा थी वियो, ज़रूरु के कॾहिं खुटल हूंदियूं। इहे सिंधीअ में ओचितो मनोवैज्ञानिक कहाणी किथां पैदा थी, इहो सुवालु अगरि खयों वञे त उनजो जवाबु हीअ आहे त उहा ओचितो न पैदा थी आहे। सुंदरीअ जूं कहाणियूं उन में कड़ी चई सघजनि थियूं। मां सम्झां थो सिंधी कहाणीअ जी तमामु घणे विस्तार सां लिखियल क़िस्म जी आलोचनाउनि में शायदि हीअ ॻाल्हि किथे मूंखे नज़र न आई आहे। टियों पॉइंट आहे किरदार निगारे जे ख़्याल खां। दुनिया जूं केतिरियूं शाहकार कहाणियूं या नावल कंहिं ख़ासि काल्पनिक किरदार ते मुनहसर हुअण करे उहे किरदार पंहिंजी आलमी सुञाणप क़ाइमु कंदा आहिनि। पर कॾहिं कॾहिं उहे किरदार काल्पनिक न पर हक़ीक़ती बि हूंदा आहिनि। उहे कहाणियूं कैरेक्टर ओरिएंटेड चयूं वेंदियूं आहिनि। सिंधीअ में अमरलाल हिंगोराणी जी कहाणी अदो अब्दुल रहमान, लेखू तुलसियाणी जी कहाणी मंजरी कोलण, पोपटी हीरानंदाणी जी कहाणी कांता, इंदिरा वासवाणी जी कहाणी फ़क़ीराणी या खानू खीर वारो, अहिड़ियूं कहाणियूं चई सघजनि थियूं। भूरी बि चरित्र प्रधान कहाणी आहे। वरी उहा हिकु स्त्री चरित्र खे उजागर कंदड़ कहाणी बि आहे। प्रेमचंद आम तौर नावल गोदान ऐं कहाणी कफ़न ताईं अॻु आदर्श तरफ़ माइल यथार्थवादी लेखक मञियो वञे थो। असांजी भूरी बि आदर्श तरफ़ माइल किरदार आहे, जेका समाज जो आईनो बि आहे त रोशन मीनार बि आहे। हूअ नेणूअ लाइ हिकु तरह प्रेम पात्र हुअण बावजूदि हिन तरफ़ का बि शिकायत कान थी करे, पर पंहिंजी रोज़ी रोटीअ जी कशमकश में
पंहिंजो पाण सां ख़ुशि आहे। उहा हक़ीक़त शनासीअ जे बि मॉडल आहे त आदर्श जो बि नमूनो आहे, जेको हिंदीअ में आदर्शोन्मुख यथार्थवाद चयो वेंदो आहे। उन जो तासिर मूंखे सुंदरीअ जे हिन कहाणीअ जी हिन किरदार में मिले थो। टियों पॉइंट आहे स्त्री किरदार जी कुटुंब जी धुरी बंधण जी नज़र सां। इहा बि हिकु नई ॻाल्हि आहे। आमतौर भारतीय समाज, ख़ासि करे सिंधी समाज, पुरुष प्रधान आहे। ज़ाल जी अगरि का कमाई आहे बि त उहा सप्लीमेंट्री आहे, पर हिते उबतो आहे। कुटुंब जी कमाइण खां वठी ॿारनि जे पढ़ाई वग़ैरह जो डिसीशन मेकर भूरी ख़ुदि आहे। हूअ ई पंहिंजे कुटुंब जी धुरी आहे, डिटर्मिनेशन पावर आहे। हिन जो घोटु सहायक आहे, उहो सप्लीमेंट्री आहे। शायदि 1960 खां बि अॻु सिंधी समाज में अहिड़ो किरदारु ख़लकणु सुंदरीअ जो पंहिंजो डिटर्मिनेशन पावर ॾेखारे थो। उहो चवे थी, सदा जीअं मुंहिंजो घोटु, हू बि ॿ चार रुपया ॾींदो आहे। अॻिते चवे थी, सुभाणे हिन पुट खे बि स्कूल में ज़ोरीअ विहारे ईंदसि, ॿिनि धीअरुनि खे त विहारे आई आहियां। इन तरह भूरी पंहिंजे ग़रीब कुटुंब जी डिसीजन पावर हुअण जे करे मां उनखे कुटुंब जी धुरी छॾियो आहे। 5 पॉइंट आहे सिंध स्मृतीअ जो सादिक जज़्बो। कहाणीअ में पटी नेणूअ जे भूरीअ जी हालत ॾिसी दुखी थियण ते, अजब खाइण ते नेणू चवे थो, मुंहिंजा सिंधी कॾहिं धारिया आहिनि। जॾहिं नेणूअ जी पत्नी हुनखे चवे थी त तूं दुखी छो थियो आहीं, धारियनि माण्हुनि ते कोई जे दुख मां कोई दुखी थींदो आहे छा? तॾहिं हू जवाबु ॾिएसि थो, मुंहिंजा सिंधी धारिया कॾहिं आहिनि। इहो जुमिलो सिंधियत जी सौगात आहे। हू चई पियो सघे त भूरी धारी कीअं थी, पर हू चए थो सिंधी धारिया कीअं थिया। भूरीअ सां हिन जी शादी थियण जी ॻाल्हि हली हुई। ख़ुदि सुशीला खे बि अॼाण हुई, पर हू उहा हुजत जॾाइण बजाए चवे थो, मुंहिंजा सिंधी धारिया कॾहिं थिया। हिते मूंखे हिकु ॻाल्हि थी यादि अचे। सिंध जे हिकु लेखक जे किताब जे बारे में मूं हुनखे ख़त में हिकु जुमिलो लिखियो हुयो, हर को सिंधी मुंहिंजो पेको माइट। उन जुमिले खां मुतासिर थी उन लेखक पंहिंजे ॿिए किताब ते जे पुठे कवर ते मुंहिंजो उहो ख़त छपियो, सिर्फ़ु हिन जुमिले जे करे, हर को सिंधी मुंहिंजो पेको माइट। हिते नेणू बि जेको जुमिलो चवे थो, उनजो बि तासिर इहो ई आहे त कोई बि सिंधी आहे उहो मुंहिंजो माइट ई आहे, धारियो कीअं आहे। कहाणीअ में सिंध छॾण वारियुनि हालतुनि जा ज़िक्र बि आहिनि त सिंध जी सिक जो पड़ाॾो बि आहे। 6 मुदो आहे प्रेम जो सामाजिक पस मंज़र। नेणूअ भूरीअ सां शादी करण जी रज़ामंदी बि ॾिनी हुई, पर पोइ हिन जे पीउ खे सलाह ॾिनी त तूं पढ़ियल आहीं त पोइ कंहिं पढ़ियल छोकिरी सां शादी कर। हिते इशारो आहे त नेणू भूरीअ जी सूंहं ते आशिक़ थियो हुयो, पर सामाजिक टकटोर ऐं दुनियादारीअ सबबु हू इहो हिकु तरफ़ो प्रेम रिश्तो कोन बणिजी सघियो। नेणूअ जे भूरीअ जी छिक अटैचमेंट साफ़ ज़ाहिर आहे। आख़िरी मुदो आहे विश्व कहाणी जी हैसियत जे हवाले में। इहा ॻाल्हि त ॾाढी वॾी आहे, पर मां तमामु थोरियुनि सिटुनि में मूंखे चवणी थी पवे। भूरी कहाणी कंहिं तबक़ाई या इलाक़ाई महदूदगीअ बजाए आलमी नज़रिए सां ग़रीब किरदार जी गर्दिश जी जाफ़ाकशी जी शानाइती कहाणी हूंदे, उहा
हिक तरह कंहिं बि भाषा या देश में क़रीब क़रीब साॻियो रुतबो हासिल करण जी क़ाबिल कहाणी आहे ऐं इन करे उहा विश्व कहाणीअ जी फलक ते बि बीहारे सघिजे थी। असां हिन उपचार सां इहो परखण जी कोशिशि करे सघूं था त सुंदरीअ जी कहाणी कलात्मक कहाणी आहे, तरक़ी पसंदि आहे त बि आमतौर इएं ॾिठो वियो चयो वियो आहे त तरक़ी पसंदि साहित्य कलात्मक घटि आहे। कंहिं हद ताईं उहो सही बि आहे, पर दुनिया अपवादनि सां भरियल आहे ऐं अपवाद ई जेके अपवाद मतिलबु एक्सेप्शन उहे ई तरी मथे बीहंदा आहिनि ऐं सिंधीअ जो शायदि सॼो साहित्य अपवादनि सां भरियल आहे, तरक़ी पसंदि हूंदे बि कलात्मक आहे। इहो मुंहिंजो हिकिड़ो ई जुमिलो सिंधीअ लाइ हिकु वॾी श्रद्धांजलि आहे, सिक वारी ॻाल्हि आहे। महिरबानी। मानी ॾाढो सुठो लॻो, तव्हां जेके ॻाल्हियूं चयूं ॿुधायूं उहे ॾाढियूं वणियूं ऐं सचमुच भूरीअ जहिड़ो किरदारु जेका हिकु सिंधियाणी पंहिंजे नमूने सां हालतुनि जो मुक़ाबिलो करे थी ऐं जेका सिंध में त काफ़ी अमीर हुई, सुठी हुई ऐं हिते अची करे जे पापड़ वठी थी विकिणे घर घर में, सिंधू नगर मां थेलियूं भरियूं खणी करे 10 किलो जूं, अहिड़े क़िस्म जो किरदारु मूं हिते ॾिठो हो। जेतोणीकि मम्मीअ जो किरदारु जॾहिं रचियो हो तॾहिं हुन माईअ खे असीं न मिलिया हुआसीं, तॾहिं अहिड़े किरदार खे असां न मिलिया हुआसीं। ऐं मम्मी जो त मूंखे यादगिरी आहे त उहा हर का आखाणी वरी वरी पई लिखंदी हुई, जेसिताईं हुन में हा, तमामु ज़िंदगी अची न वञे, उहा तमामु सुठी न लॻे तेसिताईं उहा छॾींदी कान हुई। ऐं इन जे करे हुन जूं जेके कहाणियूं आहिनि उहे सभई लाजवाब आहिनि, तमामु सुठियूं आहिनि। दादा तव्हांजी घणी घणी महिरबानी।